हाँ, पहले तो किसान बीजता तो रे बळदों हूँ। हाँ, हमें ट्रैक्टर है ना, हमें मेसी ट्रैक्टर है सा। ओ हळोती महीनो है। हाँ। एन आदर लाग गया है। दोस्तों नमस्कार, राम राम। किसानां रे वास्ते बाजरी बावणो, हल खड़णो ओ टाइम आयो है। और देखो कई किसान बाजरी बीज रिया है, हल खड़ रिया है और कई तेजो गा रिया है। बहुत बढ़िया खुशी हूँ हल खड़ रिया है। आपने पूरो वीडियो बताऊं तो आप बनिया रहो इन वीडियो रे हाथे। अरे गाजियो रे गाजियो जेठ, असा हाडे कंवर तेजा ओ, गाजियो रे गाजियो जेठ, असा हाडे कंवर तेजा ओ, लगतो गाजियो रे सोवण भादवो। भाई लगतो गाजियो रे सोवण भादवो। अरे इतरा कोई थे नींदे, निंदाळू कंवर तेजा ओ, इतरा कोई रे नींदे, निंदाळू कंवर तेजा ओ, थारे सोइना हळिया आया किया। तो जोर मती बोलो माता जरणी है, झूठ है तो जोर मती बोल मारी माता है। अरे मारे सोइना खेले चोवटे, अरे चोवटे तो खेले बोमणा बोया कंवर तेजा ओ। अरे मारे सोइना हळिया आया किया। अरे चोवटिये तो खेले बमण बोणिया कंवर तेजा ओ। चोवटिये तो खेले बमण बोणिया कंवर तेजा ओ। अरे सोइना बीजे बाजरो। भाई रे थारे सोइना बीजे बाजरो। ए काडी काडी पीसे हळाई कंवर तेजा ओ। काडी काडी पीसे हळाई कंवर तेजा ओ। हैं? तेजे जी रो भजन करो। हाँ। अच्छा। तेजे जी महाराज री तेजा गायन गा रिया है जी। बाजरी बीज रिया है। मारो हळियो ने हल माता जरणी है, कटे मारे हळियो ने हल माता जरणी है। अरे कटे बंदियोड़ा तेजे रा बेलिया भाई, कटे बंदियोड़ा तेजे रा बेलिया। बाड़े पड़ियो हळियो ने हल कंवर तेजा रे, खूंटे रे बंदियोड़ा तेजे रा बेलिया भाई, खूंटे बंदियोड़ा तेजे रा बेलिया। बोलो वीर तेजाजी महाराज की जय हो। जय हो रेवा जी, जय हो। बहुत बढ़िया तेजा गायन हुणायो आप। और सा काई कर रिया हो? खेती कर रिया हूँ सा। बाजरी बीज रिया हो? बाजरी बीज रिया हूँ। पहले तो किसान बीजता तो रे बळदों हूँ। हाँ, हमें ट्रैक्टर हूँ। है ना, हमें मेसी ट्रैक्टर है सा। मेसी ट्रैक्टर हूँ और कल्टी हूँ। हाँ, कल्टीवेटर लगेड़ो है लारे, एन मेसी ट्रैक्टर हूँ बीजों सा, मेसी ट्रैक्टर री होड़ नी वे। रेवत जी, बाजरी बीज रिया हो? हाँ सा, बाजरी बीज रिया हूँ। बाजरी बीज रिया हूँ। ओ हळोती महीनो है। हाँ। एन आदर लाग गया है। ई आदरों में बाजरी बावड़ी गई है कि एक आदरो झिले तो 12 महीनों बाजरो है, जो आदर आज हमें लागा है। बहुत बढ़िया बाजरी है, बहुत बढ़िया बाजरी होई। और तेजाजी महाराज री कृपा बणियोड़ी है। हाँ, बहुत तेजाजी महाराज री कृपा बणियोड़ी है। किसान लोगों वास्ते। आयो आषाढ़, अलख थोंरी आशा। हाँ। और आषाढ़ रे बारे में। हाँ। दो है। काई बीज रिया हो बताओ थे। बाजरी बीज रिया हूँ सा। आ बाजरी की थैली वाली है, घर वाली? हाँ, शंकर बाजरो है सा। शंकर बाजरो, थैली वाली। माया महादेव री है। अरे इतरा कई थे राजे होया रे देवर मारा तो, इतरा कई थे राजे होया देवर मारा हो। अरे मण बोयो मण पीस्यो, पीस्यो कंवर तेजा रे। अरे अध मण को रोंदियो खाटो खींचड़ो। खींचड़ो भाई रे, अध मण को रोंदियो खाटो खींचड़ो। जय हो तेजाजी महाराज की। तेजाजी महाराज की जय हो, जय हो। जय हो, जय हो। देखो किसान कितना खुशी हूँ बाजरी बीज रिया और तेजो गा रिया है। बहुत बढ़िया दृश्य बताऊं थाने। आप देख रिया हो जसनाथ बाड़ी, पांचला खुर्द, तिंवरी तहसील रे में, जोधपुर जिले में। देखो किसान कितना बढ़िया बाजरी बीजे और तेजो गा रिया है, कितनी खुशी हूँ, कितनी आनंद री बात है आ। और दोस्तों, आपने ओ वीडियो केड़ो के लागो, आप नीचे कमेंट करन जरूर बतायो के वीडियो माने एड़ो लागो। और चैनल ने अगर थे अजे तक सब्सक्राइब नी करी हुए तो कर दो।